आज तो मोर हालत खराब हो गे ट्रैक्टर म डीजल डालत डालत, काबर कि यार मैं कभू भी अइसन पाइप के जरिए डीजल नइ डाले हंव ट्रैक्टर म। और आज मोर ब्लॉग के शुरुआत होथे बिहना बेरा ले, जहां मैं आ जात हंव सोसाइटी धान लेके बुकिंग में, और मस्त फिर गाड़ी ला मैं खाली करवात हंव। और खाली कराए के बाद मैं निकल जात हंव घर के लिए, और घर में पहुंचथन तो फिर हमन ह गांव में अपन बैला गाड़ी के मस्त आनंद लेथन सवारी करके। फिर मोला जाए ला पड़थे एक बुकिंग में खेत जोताई करे बर, तो मैं मस्त अपन ट्रैक्टर में डीजल ला डालथंव, और डाले ला तो नइ आए, फिर भी कइसनो करके हो डाल लेथंव। और डीजल ला डाले के बाद मैं आ जात हंव खेत के तरफ, जहां मोला इस प्रकार से बड़े वाले मेड़ से आराम से उतारे ला पड़थे, काबर कि मोला ज्यादा एक्सपीरियंस नइ हे ड्राइविंग करे के। फिर हमन ह स्टार्ट करथन संगवारी हो खेत ला जोताई करे बर, और थोड़ा से नमी हे और कच्चा टाइप हे, एकर वजह से ज्यादा आप मन ला ढेला नजर नइ आत होही। फिर भी कइसनो करके हो मस्त मैं ह जोताई करथंव। और आप मन के पास कौन से ट्रैक्टर हे, कमेंट में एक बार जरूर बताओ। और हाँ, आप मन ला ब्लॉग अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू और संगे संग फॉलो भी कर लूहू।